के रख सकत अपन आदमी के मार के काम मिलल तोहरा। वो गलती कैलस ओकर सजा ओके मिलल बस। अरे काहे का गलती उमर हो एमा गलत का अगर रउआ बहन के साथ ऐसा भइल रही तब भी रउआ यह कहती सत्य आपन हो या गैर, जे औरत के इज्जत ना करी आप सॉरी सत्या, हम राघव के जज्बात ने भूल गई रहनी की सत्या के डिक्शनरी में सॉरी शब्द नहीं थे। सॉरी सत्या। सत्या, यहाँ तो लोग अपन अपन के दुख में खड़ा ना होला और तू गैर खाते जिएला। तू सच में महान बड़ा सत्या, यही से हम तोहरा से इतना प्यार करेनी। अरे औरत के तो लोग अपन पाँव के जूती समझेले और तू देवी। औरत खातिर तोहरा दिल में इतना इज्जत, इतना सम्मान, एकर कोनो तो वजह हुई। आखिर कोनो तो वजह होई एकर। हर चीज के कोनो वजह ना होला। झूठ बोला तारा, ई तारा आँखी बतावता। जब आंख पढ़ सकत अरु तो वजह भी जान ला। अब तो मान ला एकर कोनो वजह बा। प्लीज सत्या एकर वजह बता